सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कल पूरा कैलन प्रधानमंत्री पद पर 12 साल। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू सिक्किम के नाथुला दौरा पर। बिहार पांडुलिपि सर्वे संरक्षण में सबला अगाड़ी। बिहार के मुख्यमंत्री सम्राट चौधरी कहलन सभे जिला मुख्यालय फोर लेन से जोड़ल जाए। अदालत से विदेश यात्रा के अनुमति भेटैला के बाद लालू यादव चेकअप लेल सिंगापुर जयतन। किउल झाझा तेसर रेल लाइन के भेटायल स्वीकृति। बीजद छोड़े वाला देवाशीष सामंत भाजपा में हो गलन शामिल। एनआईटी घाट पटना में 3 दोस्त समेत 4 लोग डूब गए। आगरा एक्सप्रेस वे पर बस पलटी मार गई, जकरा में दरोगा और कैदी समेत 7 आदमी के है मौत के खबर। काला हांडी में सेफ्टी टैंक में दम घुटे से 6 आदमी के मौत हो गई। होर्मुज खुला रखे लेल क्वाड देश एक साथे ऐतन। लेबनान में इजरायली हमला में 12 आदमी के है मौत के खबर। अमेरिका इजराइल एक दूसरा पर कैलन हमला। ईरान एगो आउ आदमी के फांसी पर लटका देला। गया हवाई अड्डा पर सेना के हेलीकॉप्टर के आपात लैंडिंग करावल गेल, काहे कि ओकरा फ्यूल पाइप में कचरा फंसल हल। डोभी से एगो डाक पार्सल लिखल गाड़ी से 1.5 करोड़ के गांजा पुलिस कैलक बरामद। गांधी मैदान गया में कल बकरीद के अवसर पर 7 बजे सवेरे नमाज अदा कैल जाए। आओ अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के पहल का क्वालिफाइंग मैच में बेंगलुरु गुजरात टाइटंस के 92 रन के अंतर से हरा दिलक और फाइनल में जगह बना लेलक। आज हैदराबाद और राजस्थान के बीच होत मुकाबला। नॉर्वे शतरंज में गुकेश टाई ब्रेकर में जीत हासिल कैलन। उन्हें सिद्धू सिंगापुर ओपन में के शुरुआत जीत से कैलन। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि सुबह के 24 जिला में आज बरस सका है पानी और गर्मी वैसने रहत। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।